हींअर तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजे पुठियां स्वामी लीलाशाह महाराज जी दरबार जो गेट, जिते अॼु न सुभाणे न 11, 12, 13 मेलो लॻण वारो आहे, जिते पंहिंजे हिंदुस्तान जा सभी भाउरनि भेनरूं अची करे मेलो मचाईंदा। कल जिते वीरानियूं हुयूं अॼु उते बाग बहार आहे, कल जिते वीरानियूं हुयूं अॼु उते बाग बहार आहे, कल जिते नांग भटूं भलाऊं निकिरंदियूं अॼु उते मेला लॻा पिया आहिनि। हीअ आहे स्वामी लीलाशाह महाराज जो मेलो, जिते मौज लॻी पई आहे। हींअर तव्हां मुंहिंजे पुठियां जेको खूह ॾिसी रहिया आहियो, कंहिं ज़माने में जेॾी महिल स्वामी लीलाशाह हुआ तेॾी महिल हितां मिठो पाणी निकिरंदो हो ऐं सभु हिन पाणीअ खे पी करे हुनखे अमृत सम्झंदा हुआ। ऐं हाणे स्वामी लीलाशाह आहिनि कान त उहो खूह सुकी वियो आहे। हींअर तव्हां जेको ॾिसी रहिया आहियो सदियुनि पुराणो वण आहे, जिते स्वामी लीलाशाह जा भक्त स्वामी लीलाशाह जे सत्संग ॿुधंदा हुआ ऐं हींअर बि ॾिसो था हीउ वण साओ लॻो पियो आहे। नमस्कार, जय राम जी। लीलाशाह शहनशाह 1948 हिंदुस्तान ऐं पाकिस्तान अलॻि अलॻि देश ठहिया विया। उन वक़्तु सिंधी सॼे विश्व में ईअं त फैलिजी विया त जीअं रेत आसमान मां फिटी कई वञे ऐं ज़मीन ते फैलिजी विया। जय राम जी की या स्वामी लीलाशाह महाराज की जय या लीलाशाह शहनशाह, जॾहिं असां ही टई अखर ॿुधंदा आहियूं त घणेई ॻाल्हियूं असांजे दिमाग़ में अची वेंदियूं आहिनि ऐं उनखे उनजा जेका कर्म हुआ, उन्हनि जी जेकियूं ॻाल्हियूं हुयूं उहे सभु असांखे यादि पवंदियूं आहिनि। योग विद्या, स्त्रीअ खे मान ॾियणु, ज्ञान ॾियणु ऐं ॿियूं घणियूं ॻाल्हियूं आहिनि जेकियूं असांखे उन स्वामी लीलाशाह जे प्रवचन दौरान ॿुधणु मिलंदियूं आहिनि। मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां त हिंदुस्तान में ई न पर सॼी दुनिया में माण्हू जॾहिं बि ॾियारी मल्हाईंदा आहिनि त ॾाढो जोश शोर सां मल्हाईंदा आहिनि। के फटाका ॿारे करे, के लाइट जलाए करे, नवां कपिड़ा पाए करे, मिठाई खाई करे ऐं ॿियो घणी तरह सां मल्हाईंदा आहिनि। पर आदिपुर खां सवाइ बि जिते जिते जेका सिंधी प्रेमी आहिनि स्वामी लीलाशाह खे यादि कनि था, उहे गॾु गॾु लीलाशाह जी मेलो जेको आदिपुर में लॻंदो आहे ॾियारीअ खां पोइ, उन ॾियारीअ मेले ते बि ईंदा आहिनि ऐं लखनि में ईंदा आहिनि, हिते रहंदा आहिनि। ऐं जहिड़ी रीति ॾियारी मल्हाई वेंदी आहे उन खां बि वॾे तादाद में हिते ॾियारी मल्हाई वेंदी आहे। सॼे शहर में जुलूस निकिरंदो आहे, फटाका ॿरंदा आहिनि, ॾियारीअ वांगुरु राति जो घर सजाया वेंदा आहिनि। छोकिरियुनि ऐं कन्याउनि जो ॿियनि शहरनि खां आयल उन्हनि जा कल्याण करण लाइ करे हिते समूह लॻन रखियो वेंदो आहे ऐं अहिड़ी त घणियूं ॻाल्हियूं रखियूं वेंदियूं आहिनि। ऐं मां धन्यवाद थो कयां त हुननि जे प्रवचन, उन्हनि जे ॻाल्हियुनि खे अॼु असांजा जेका ट्रस्टीज़ आहिनि या कुझु माण्हू आहिनि या कुझु व्यक्ति आहिनि या जेका सिंधी आहिनि ऐं हिन वधाए रहिया आहिनि, उहो ॾाढो सुठो कमु करे रहिया आहिनि। ऐं असांजो ही सिंधी चैनल तव्हांखे हिंदुस्तान जे इतिहास में पहिरियों दफ़ो हिन जो प्रोग्राम लाइव ॾेखारींदो। सुबुह जो आरती खां वठी राति 11 ताईं कार्यक्रम हलंदा, 3 ॾींहं लगातार तव्हांखे ॾेखारींदासीं। ऐं इन खां पोइ जीअं जीअं असांजा कार्यक्रम ईंदा उनमें असां उन कार्यक्रम जो तव्हांखे झलकियूं बि ॾेखारींदा रहंदासीं, प्लस जीवन, उनजी जीवनी, उन्हनि जे मथां ठहियल गीत, गज़लूं, उन जे मथां ठहियल शाइरियूं, किताब ऐं ॿियो सॼो इतिहास तव्हांजे साम्हूं धीरे धीरे असां पेश कंदासीं। त अचो तव्हांखे वठी था हलूं स्वामी लीलाशाह जी कुटिया ते। तव्हां ॾिसंदा लाइव आरती, तंहिंखां पोइ सभु कार्यक्रम।